मैं घर नै जाके आया, मैं छोरी बोली, बापू तो नोहरे में बैठे हैं। भाई, आड़ै सुथरी हवा लागै है, अर इस बहाने डांगरां की रुखाली हो ज्या है। हनुमान, मैं तेरे धोरै एक आस लेके आया। बोल भाई। बोलणा के, बेरा तन्नै भी सै, अर तन्नै न्यू भी बेरा है, किसनै के करया सै, के नहीं करया है। तेरे हाथ जोड़ूं। सिल्लू। किसे ढाळ भी तेरे भतीजे नै बचा ले। सारा गाम राम नै बोल्या, जो हनुमान कह देगा ना, हमनै वो फैसला मंजूर है। सबेरे नै फैसला तन्नै सुणाणा है, अर बीच में तेरा भतीजा है। देख भाई, तेरे पै मन्नै या आस लेके आया हूँ, तेरे धोरै। तन्नै शर्म कोनी आई ओड़ बात कहंदे आणी? अरे तन्नै न्यू कोनी बेरा के तेरे छोरे नै करया के है? छोरी छेड़ी सै, अर गाम राम की भाण बेटी सब खातर एक हो हैं। हनुमान, एक बात बताऊं, मानूं हूं मैं, उसनै गलती करी है। अर भाई धोरै क्यां की शर्म, तू तो मेरा बड्डा भाई। भाई, तन्नै दाऊं बेरा है मेरा, मैं हमेशा सच का साथ दूं हूं अर आगे भी सच का ही साथ दूंगा। इस सच्चाई नै तेरे ताईं दिया के है? वो मकान बणाया, उसका पेंट कोनी होया आज ताईं। कोई दिक्कत कोनी, खुश हूं मैं इसमें। के खुश है? रिश्तेदार आवैं हैं, चार आदमी, तेरा गेट देख के ना मेरे कानी चले जा। भाई, तेरे कानी चले जांदे होंगे। आदमी की असली इज्जत हो है उसका मान सम्मान। जो मेरे पै विश्वास करें लोग, वा ए बड़ी बात है मेरे खातर। एक बात बताऊं, चिंता ना करै, सांझ नै 5 लाख रुपये घर नै भेज दूंगा। बस मेरा यो छोटा सा काम कर दे, मैं तेरे पैर पकड़ूं। मेरे पैरां में किम्मे कोनी, तू 5 लाख देणा है, तेरे तै पहले 10 लाख, 20 लाख घणे देणे आली। अच्छा। मैं मेरे ईमान तै कोनी डिग्या आज ताईं। कोई बात कोनी हनुमान, मैं समझ गया। पाँच थोड़े, 15 लाख दे दे। और बोल। तू इब भी कोनी समझ्या, तू के जाणै आपके भाई नै? मैं तो शुरू तै देखदा हूँ तन्नै, और इसतै फालतू के जाणूं। एक बात बता मन्नै तू, यो जो तू करण लाग रहा है, तन्नै के दे देगा? काल नै भीड़ पड़ेगी ना, यो भाई काम आवैगा, यो गाम आला कोई काम नहीं आवैगा तेरे, या बता दूं हूँ मैं। अर आज तू इस भाई नै जो सै नाटै है ना, या अच्छी बात नहीं है हनुमान। सुख दुख किसे म्ह आ सकै है, तेरे म्ह भी आ रहा है, तेरे साथ खड़ा हूँ, लेकिन मेरा फैसला बदलण की ना कह मेरे ते। अरे वाह, ये बात करण रहते तो बोले तेरे साथ खड़ा हूँ, ते दुख में तेरे साथ, मेरा यो दुख ए तो सै, साथ दे फिर मेरा। दुख कोनी तेरा यो, पाप करया तेरे छोरे नै, पाप। बालक पन में गलती। और तू उसनै बढ़ावा देण लाग रहा है। मैं बढ़ावा कोनी देंदा, गलती इंसान तै होया करै, अर वो तो बालक सै, कोई बात ना, गलती होगी, माफ कर दे। वो कही है ना किसे नै, बोले एक गलती तो भगवान भी माफ कर दे है। भगवान कर दे, इसकी एक गलती माफ कर दी ना, बीसां का हौसला बढ़ेगा, गाम में अपराध बढ़ेंगे। मैं कोनी चाहता मेरे गाम में इसी चीज बढ़े। हनुमान, इतना सत्यवादी हरिश्चंद्र ना बणै, किम्मे आणी जाणी नहीं इन चीजां में। भाई, जब तक मेरा जोर चालैगा ना, इतना तो मैं सच का ही साथ दूंगा। अरे, थोड़ी समय की इसी तिसी हो रही सै, जो आज मैं तेरे धोरै आणा पड़ रहा सै, तेरे पैर पकड़ूं सूं, अर फिर भी तू मन्नै आँख दिखाण लग रहा है। अरे, तेरा भाई हूँ, कम तै कम इतना तो सोच ले। तन्नै कोनी सोची, अपणे छोरे तै अच्छे संस्कार देवै, आज ये दिन देखणे कोनी पड़ रहे तन्नै। हनुमान, टेम के बेरा के करा दिया करै, बालक सै, गलती होगी उस पै, ये उसकी रामायण ना बणावै, खिचड़ी ना रांधै उसकी। और तेरे बरगे बाप उमरा लेंगे तो बालक बिगड़ेंगे। मैं उमरा कोनी लेंदा हनुमान, एक बार तो गलती माफ कर दिया करै, दोबारा करै, जिब मन्नै तू कहिए। या बात तू जाणदी, आपका छोरा दो चांटे मारदा ना, मेरे धोरै पकड़ के ल्यांदा, भाई इसती जो सजा देणी है, वा दे, जिद मैं मानूं। उसनै तो मैं इब ले आऊंगा। तै जै न्यू चाहंदा तेरे पैरां में गेरूं, तो उसनै पैरां में। अरे जब उसका बाप तेरे पैर पकड़ण लग रहा और इसतै फालतू के रह गया? छोरा किम्मे घणा हुआ के? मेरे पैर ना पकड़ै, मेरा फैसला अटल है। और जो मन्नै मन में फैसला कर रखा ना, वो ए सवेरा होगा। हनुमान, एक बात बताऊं तन्नै, वो कही थी किसे नै, समय बलवान होगा। और सोच ली, कोई बात कोनी, रात बिचाळै है। मन्नै तो सोच रखा भाई। कोनी सोचा। तेरी आंख्यां पट्टी पड़ रही है। तेरी आंख्यां पट्टी। तू अपणे भाई नै जाणदा कोनी। सुण मेरी बात, जब हनुमान सोचेगा ना, एक तरफ पीसे धरे हैं, एक तरफ तेरे संस्कार, पीसे बड़े लागेंगे तन्नै। 15 लाख, सुण, कहणे में छोटे हैं, ल्याऊंगा ना, झोला भरेगा। तेरे खातर पीसे हैं, मेरे खातर सिर्फ वो कागज के टुकड़े हैं, जिनका मन्नै कदे आज तक लोभ नहीं करया। जिंदगी जीण खातर ये कागज के टुकड़े जरूरी हैं, सोच ले। भाई, मैं दो रोटी खा के खुश हूँ, मन्नै धन की जरूरत कोनी। अर धन मैंने कमाणा है ना, मेरी मेहनत तै कमाऊंगा। मेहनत तै तेरी ने वो मकान बनाया था, पेंट कोनी कर सके है उसका। तो तेरे के दिक्कत है, रहणा मन्नै है भाई, मैं खुश हूँ बहुत ज्यादा। दिक्कत मन्नै सै भाई, मेरा सै तू, शर्म मन्नै आवै है। मकान तो कोई एक भाई तो कोठी में रहण लाग रहा है, अर एक भाई का मकान का पेंट भी कोनी। शर्म मन्नै आवै है, तन्नै कोनी आंदी। भाई, मकान तै इंसान नै कोनी जाण्या जाता कोई भी, इंसान के कर्मां तै जाण्या जा वो। एक बात। गाम में मेरे गेली चाल हाथ पकड़ के। हाँ। तन्नै ज्यादा जाणै है मन्नै। एक बात बताऊं तन्नै हनुमान, देख, करेगा तू तेरे मन की, बाकी मैं तो तन्नै भी कहूँ, रात बिचाळै है, मैं जा हूँ, सोच लिए। सोचेगा ना हनुमान, तो समझ में आ जाएगी अक भाई गलत कोनी कहंदा, सही कहवै है। दोबारा मैं यह कहूँ, जो मेरा फैसला है, वो ही सवेरे रहेगा। ठीक सै हनुमान, कोई बात कोनी, यो समय करा रहा है, जो भी करा रहा है, लेकिन मैं जांदा जांदा एक बार फेर कहूँ तन्नै, सोचिए एक बार, इस बात नै सोच। सिल्लू, तू भी सुणे, हनुमान अपणे सिद्धांतां खातर बर सकै है, फेर फैसला नहीं बदलेगा। पछतावेगा, या बात याद रखनी। कोई बात कोनी भाई, घणे आए तेरे बरगे भाई, नुए धमकी दे दे गए मन्नै। जाया बापू, मेरे ताऊ धोरै। ताऊ धोरै तो जाया, पर तन्नै किते जाण जोगा छोड़्या तो कोनी मैं। न्यू बता, गाम की सारी भाण बेटी भाण बराबर हो हैं। अर तन्नै मेरे संस्कारां की इसी तिसी करके धर दी। जिस आदमी तै मैं मुंह तै बात नहीं कर सका करता, उसके मन्नै पैर पकड़ने पड़े हैं। कोई बात कोना बाबू, बहक गया मैं थोड़ा। अरे नालायक, बहक गया। मेरे जी में तो इसी आवै सै, तेरी नाड़ काट दूं मैं। तू मेरी नाड़ काट लिए, पहले न्यू बता, मेरे ताऊ ने के कही है? ताऊ के कह था, न्यू बोल्या अक हनुमान मर सकै सै, लेकिन अपने सिद्धांत नहीं बदलेगा, उसका फैसला अटल है। मरेगा फिर तो बाबू। तू पागल हो रहा है के? इस पहले में तो तन्नै एक कांड और कर रखा, दूसरा और कर दे नया। तो हो ही रहा, एक तो एक और सही। तू धर दे इसनै, एक और सही। गाम में किते बोलण जोगा भी छोड़ दे। पहले मैं एक बार उसनै फैसला सुनाने दे, पाछे देखांगे किमें होगा वो। समझ गया? देखा दाखी टेम की होया करे। और ऐसा टेम अपने खेत कानी जाया, समझ गया? और ये खेत खात। अरे बात सुणे, ओ सुणे। सारे नीचे। गुंजन, बेबे, तू ए बचा सकै मन्नै, कहवै ना ताऊ नै एक बार। तन्नै शर्म आवै रै भाई, किस मुंह तै कहूं मैं? तन्नै सोची है गलती करती हाणा कि तेरे बाप की इज्जत कितनी पिटेगी? बेबे, मेरी संगत गलत होगी थी। लोग तो तन्नै नू भी कहेंगे कि कुएं में पड़ जा, तो पड़ जाएगा तू? ए बेकार। बेबे, जो गलती मेरे पै होगी ना भाई, सुधर तो सकदी नहीं, फिर तू मेरा बचाव कर सकै है। के ढाल भी ताऊ नै कह सुण के ना एक बार मना ले, तेरी मानेगा और गाम की भी ना मानना। गलती होगी, इब डर लागे के मेरे भाई नै? तन्नै पहला कोनी सोची, यो इतना बड़ा जब तन्नै गलता करया, तन्नै सोची अपने बाप के ऊपर के बीतेगी? तन्नै बेरा है ना, अगर भगवान भी आके बाबू आगे नू कह ना कि तेरे छोरे नै माफ कर दे, वो फिर भी कोन्या मानै। पर तू मेरा भाई है, इस मारी मन्नै कहनी पड़ेगी। मान गया ठीक सै, ना तो फिर भाई। बेबे, ताऊ तेरी ही मानेगा, मैं आस लेके तेरे धोरै आया हूँ, एक बार तू बात कर लिए। ठीक सै, मैं बात कर लूंगी। एक बात सुन ले कान खोल के ना छोरे, बाबू की आंख्यां आगे मतना आइए। तन्नै बेरा है ना, वो हार्ट का मरीज है, उसकै वो ये बात याद आवैंगी जो तन्नै कर रखी है गलती। हाथ जोड़ूं तेरे आगे, मतना घर का नाश करै। बेबे, इब पाछै मैं इसी कोई गलती कोन्या करूं, तू मन्नै इब का बचा ले। तेरे सिवा मेरा सै कौन, तू देख ले बेबे मेरे कानी एक बार। ठीक सै जा, मैं करूंगी बात बाबू तै। करिए बेबे, जरूर। हाँ करूंगी, इबे थैली पे सरसां भारी करूंगी, जा। बाबू। हाँ गुंजन। क्या करण लाग रहे? बस यो पीपे नीने नीने खिंड रहे थे, इन्ने ठीक करूँ था। तो फिर मन्ने बता दो, मैं कर दूँ इन्ने तो। यो के भार्या काम है, मन्ने कर दिया। अच्छा, वो न्यार बे दिया डांगरां का? हाँ, बे दिया। मन्ने नू क्यों लागे है, तू किमे कहणा चाहवै है अर कह भी नहीं पा रही। बोल, बात के है? ओ। घबरावै ना गुंजन, तेरी माँ कोन थी? माँ बन के भी अर बाप बन के भी मन्ने तू पाली है। जो भी बात तेरे मन में है, खुल के बता। बाबू, तन्ने बेरा तो घर में के चाल रहा है, अर राहुल ने जो गलती करी है, उसने माफ कर दो आप। गुंजन, तन्ने भी दाऊं बेरा है, तेरा बाप वसूलां का पक्का है। अर मेरे खातर सिद्धांतां तै बढ़ के किम्मे भी नहीं इस दुनिया में। फिर भी तू या बात कहो है। बाबू, सिद्धांतां तै ऊपर बाळक होगे के? हर एक गलती तो भगवान भी माफ करते हैं। हे, मैं भगवान कोनी, इंसान सूं। तेरे क्यां तै कोनी समझ में आंदी? दो दिन आई है ना, आराम तै रह, खा पी, इन झमेला में ना पड़े। क्यों ना पड़ूं बापू? आप, के बेरा गलती छोरी की हो, समझो आप। एक हाथ तै ताली नहीं बाजै रे बाबू, हमेशा दोनों हाथ धोए तै होया करै। यो तो स्पष्ट हो लिया, अर राहुल नै हाँ भी भर ली थी कि उसने छेड़ी है छोरी, तो बात ए के रहगी इसमें? अर इब तेरा भाई है, जब तू बचाण आगी। ना, ना। तड़कै गाम में मैं रोज पंचायतां में जाऊं हूँ, न्यू सारे आके खड़े हो जाएंगे, तो सच्चाई कड़ै रह जाएगी? बात आप ठीक कहो, म्हारा ए सिक्का खोटा है। अब मन्ने तो कहनी भी नहीं चाहिए, पर बाहण होगी ना बाबू, ये भीतरला रोवै है, भाई की हालत देखी कोनी जाती। बाहण होगी ना, उसका आगै सुधार, आगे के बारे में समझा उसने। जीवन में या गलती करी है, इसकी सजा काट और आगे सीख ले। बाहण का यो फर्ज बणै है। पर बाबू, तन्ने कोनी लागता मन्ने उससे कही नहीं होगी? गुंजन, चिड़िया चुग गई खेत, इब पाछे पछताण में के फायदा है? जो होणा था वो हो लिया। इब तो उस खातर सिर्फ एक ही चीज है, सजा, सजा। मन्ने बेरा बाबू, तू ना माने मेरी, पर अपने भाई के मारे तेरे आगे हाथ जोड़ूं। मैं अपने भाई ने इस हालात में नहीं देख सकती। आप तै डरता उधर उधर भटकता हांडै, रोटी भी नहीं खा रखी उसने। वो बहुत परेशान हो रहा है बाबू, अपनी गलती वो मानै है, तो माफ कर दो ना बाबू, प्लीज। वा के किसे की भाण बेटी कोनी थी, अर इस गाम की हर बेटी मेरी बेटी है। या तो राहुल नै गलती करी है, उसकी जगह मैं भी होंदा ना, तो मैं अपणे आप तै सजा देंदा। पर बाबू। बस। इस छोरे ने क्या कर दिया? सारा डूंडा में टेला ठा दिया। क्यूकर समझाऊं मैं घरक्यां नै? बाबू तो मेरी सुणन नै एक बात भी तैयार कोन्या, अर बात भी सही कहै, जिसकी इज्जत पै आंच आ जा, आदमी क्यूकर सुणेगा? इसने तो किते के छोड़े ही कोनी हम। हाँ भाई, उस बहू नै ल्याओ कोनी के तू? कितने दिन होगे गई नै उसनै? अक बिना कहे कोनी दिखै तन्नै? माँ, मन्नै सारा सौदा दिखै है, फिर मन्नै के बेरा कितने दिन की कह के गई हो आ, तन्नै ए बता के गई है। ये तो भतेरे दिन होगे बेटा गई नै, ल्या, या छोटली बहू भी दुखी पा रही है काम में। माँ, काम तो मन्नै दिखै है घर में घणा ए और। बाळक सै या भी। चलो, मैं करूंगा उसके धोरै फोन, आज ले आवांगे। ना, तन्नै तो इसा काम कर रख्या कि माँ बाप ना कहवैं तन्नै जावै ही नहीं। माँ, किसी बात करै है, मैं भी न्यू चाहूंगा कि तू फोन करै उसके धोरै अर मैं ले आऊं। तेरे बाबू नै कह दूंगी, फोन कर देगा, आ जाएगी वा। ठीक सै ले, सांझ सी जाऊंगा, इब तो मैं बैंक में जाके आऊं, वहाँ खात मिल जाएगी, तड़कै मिलै नहीं। ठीक सै, तड़कै का तो हांडै था, इब जा था खात ल्याण नै यो। पूजा ए, ए माड़ी चा बणा ल्या दे बेटा, दो कप ले, पी के चल्या जागा। मैं तो कोनी पीऊँ चा। क्यां तै? ना, मन्नै पेट में गैस सी बणन लगी। जब नाट्या करूं, घणी चा ना पिया कर बेटा। अरे मेरा चा पीण नै जी करा था, तै उठ कै भाज लिया। माँ, घणी चा हो जाए, 20 चा हो जाए सवेरे तै ले शाम तै। मन्नै कमी करनी पड़ेगी। दूध तो तेरा सांप की ढाळ लड़ै है। कॉफी की पुड़िया ले आऊंगा, कॉफी पिया करूंगा मैं। डब्बा ले आइए, पुड़िया में काम। ठीक सै, जाऊंगा मैं। ठीक सै। और उसके धोरै फोन कर लूंगा, और सांझ नै ले आऊंगा। ठीक सै। अरे पी जा, चा बणा रखी है। ना, कोनी पीऊं माँ। एक एक कप दे बेबे। क्या करा, तू पी ले फिर बैठ के। हाय माँ, तू कहवै तो ठीक सै, फिर मन्नै भी मेरे घर नै जाके आणा था, वो मेरी भाभी गाम जा रही है। कोई बात ना बेटी, इब वो बडली बुला ली, उसनै आ जाण दे, फिर तू हांड आइए, चली जाइए थारे घरां। इब मेरा तो काम ना बणै बेटी, छोड़ के जागी तो। देख माँ, कितने दिन हो गए, ब्याह पाछै मैं एक बार घर नै गई हूँ। कोई बात ना, पहले बता देंदी ना या बात, तो मैं पहले तन्नै घालूं और उसनै पाछै भेजूं और। मेरी माँ के रोज फोन आ जा हैं, फिर मैं तो काम की मारी नाट जूं हूँ, मैं के कल्ली माँ दुखी होगी। कल्ली तो हूँ ए हूँ बेबे दुखी, मेरे के बस का सै यो इतना काम? थोड़ा काम सै घर में, डांगर का, ढोर का, सबके में। आ जाण दे उसने। माँ, मैं न्यू कहूँ थी, रोटी बना दूँ के इब्बे या पाछे खाओगी? मैं ना खांदी इब्बे, तेरा बाबू खांदा हो तो बूझ लिए, मैं चा पीऊंगी इब्बे। ठीक सै माँ। ठीक सै, पी ले चा। भाइयो, सच्चाई का राह पै चालना बहुत कठिन हो है। लोगां के तो मन्नै बहुत फैसले सुनाए हैं, आज फैसला मेरे घर का ए है, मेरे भाई का छोरा का। इसने इतना बड़ा जुल्म करया है, इसने भी वाए सजा मिलेगी जो और दोषियां ने मिली है। तो इसकी सजा या है, इसका काला मुंह करके गधा पे बिठा के पूरा गाम के चक्कर लगवाओ और इसती गाम लिकाड़ा दो। मेरे इस फैसले से सारा गाम सहमत सै? ठीक सै भाई, राम राम। आज एकला है, आज कोनी छोड़ूं। सारा गाम में मेरी नाक। सिल्लू, के करण लाग रहा है? आपके भाई ने मारण लाग रहा है? भाई कोनी, कसाई है यो मेरा। इसने मेरा छोरा गाम तै कढवा दिया, साबत गाम में मेरी नाक कटवा दी इसने। अर तन्नै कह भाई सै यो। फिर न्यू तो देख ले, आज तन्नै यो मार दिया, तू बच जाएगा, तू भी जेल में जाएगा। इसते तो जेल बढ़िया सै, जो इसने काम करे हैं, जेल की रोटी खा लूंगा ना, वो ठीक है। मैं बताऊं, गुस्से में एक बार आदमी कर तो दे गलत काम, पाछे बहुत पछतावा सै। तू मेरे ते ही कहण रहा है, इसने क्या करे, वो को दिखदा तन्नै? तो ये बात है, अरे बैठ के दाऊं तो चार भाई बैठे हैं जी, फैसला हो, या थोड़ी है भई मार दिया भाई। मैं इसके घर ने गया था, इसके पैर भी पकड़े मैंने, पर यो तो ना, मैं तो सिद्धांतवादी सूं, राजा हरिश्चंद्र सूं, यो तो न्यू बोल रहा है। राजेश, आज इसने मेरे पर कस्सी समा दी, मैं तो जिंदा ही मर गया। अरे मैं के गलत करण लाग रहा हूँ? जो बाप दादा की परंपरा वा निभाण लाग रहा हूँ। अपना दादा फैसले करया करता, वो मरया पाछे अपना बाप करण लाग गया, उसके बाद मेरे ती संभला दी। काल नै मैं नहीं रहंदा, तू संभाल लेंदा, फिर तू क्या जोगा कोनी। गाम में कोई अच्छे फैसले करणिया है ना, वो संभालेगा। इसमें मैं गलत के कर रहा हूँ? और मैं पक्षपात करूंगा तो गाम मेरे पर के विश्वास करेगा? छोरा मेरा भी हो, मेरा भी किमे लागे है, मेरा भी दुख सै। तेरे दुख सै। जिस आंगली का नाखून टूटे है ना, उसे आंगली में दर्द हो है। देख, ये नाखून दिखे है ना, इसमें बहुत घणा दर्द सै। दर्द मेरा हो रहा सै, दुख मेरे सै, मेरा छोरा का सै। चलो, दर्द इसका भी सै, लेकिन तू महसूस नहीं कर रहा हो। यो महसूस अच्छा, इसका दर्द होना कही थी ना किसी ने, बोले, ऐसा सोना किस काम का जो कानां नै काटे है, इसे फैसले किस काम के रै जो अपने परिवार नै खत्म कर दे। तो समाज भी देखना पड़े सै। अच्छा, समाज भी देखना पड़े है, लेकिन एक बात बता दे हूँ, आज तो बच गया, छोड़ूं कोनी। भाई, अच्छी बात कोनी है तेरी। ये मार दे मने। हाँ। मैं तैयार खड़्या हूँ। न्यू कोनी, न्यू कोनी मारूं, सब कसे में। जिस रणनीति तै तन्ने मेरा छोरा कटवाया है ना, उसे रणनीति तै तन्ने मारूंगा, तड़फा तड़फा के मारूंगा। अरे सिल्लू, मर तो मैं लिया है, सारा गांव में मेरी इतनी इज्जत है, और छोटा भाई मन्ने किमे नहीं समझदा, मन्ने मारण भाजै है, जीण का फायदा भी कोनी। इब्बे मार दे मन्ने। न्यू नहीं हनुमान, इस आज मैं तड़फण लाग रहा हूँ ना, न्यू तड़फाऊंगा तन्ने। थोड़ी कसी याद रखिए बात मेरी। हनुमान, इसकी बात का बुरा ना मानिए, तेरी इज्जत किमे कोनी घटेगा, जो समाज में इज्जत सै ना, वाए रहेगी, इससे लोग घिसटेंगे। भाई, दुख अपने का होया करे रे, बाहर का चाहे दो गाली दे जाओ। दुख तो है। मेरा भाई मेरे पे विश्वास नहीं कर रहा। होया करे जी, आदमी का बुरा टाइम आओ ना, नहीं होया करे। न्यू समझ ले, आज थोड़ा उतार चढ़ाव जीवन का आ रहा है, कल ना ठीक हो जाएगा, सब कुछ ठीक हो जाएगा। तू बता राजेश, मन्ने कोई गलत फैसला तो कोनी करया? मैं जो देख रहा हूँ, उसने थोड़ी दिखे या बात। मन्ने तो दिखे है तू गलत कोनी, अपनी जगह सही सै, लेकिन वो तो कोनी मान रहा ना। उसने अपना लोभ दिखा है और मन्ने तो गाम राम दिखा है पूरा। आपका बेटा का मोह मा आंधा हो रहा हो, उसने उसका कसूर कोनी देख्या। जो उसूल, जो सच्चाई के रास्ते मेरे बाप दादे मन्ने दिखा के गए हैं, मैं उनने पर तो चल रहा हूँ। मेरी गलती कड़ै है? हनुमान, क्यों इतना दुख मानना है? तेरा फैसला तो भगवान भी आंगली कोनी उठा सकता। करी जाएगा, करके रह जाएगा। चल, घबराओ ना। माँ। माए। हाँ भाई, आ गया के? हाँ, आ गया। राम राम। हो री है राम राम बस। सुख शांति राखै मालिक थारे में। के बात है? उड़ै घर बणा लिया था के? दो दिन की कह के गई थी, कै दिन हो गए तन्नै? आपनै बेरा तो है, बाबू पंचायती आदमी है, अर फिर माँ मरे पाछै घर देख मन्नै देखणा पड़ै है। फिर बाबू के पंचायत में हांड लेंदी, यो घर के दिखै है तन्नै? इसका ताला ला दे। माँ, के बात होगी? दो चार दिन फालतू रह ही दो। बात क्यों कोनी होगी? चुप रहा कर तू, गुलाम है। इसनै घर कोनी दिखदा, बैठ के उड़ै पीढ़ा घाल कै नै। माँ, मैं एक साल में तो हूँ गई थी, यो थोड़ी ना मैं रोज जाए बैठी रहूं। फिर शान करै म्हारे पै, उड़ै रह जा। शान की बात कोन्या माँ, बाबू परेशान हो रहा था अर तबीयत भी कुछ खराब हो रही थी। कित नै तेरे बाबू कै गोली लागदी, वो पंचायत में हांडै, तू राह बांधे जब कोनी दिखै। ए माँ, न्यू क्यों बोलण लाग रही तू? आया नै देर कोनी हुई, कड़े फिर चालू कर दी। तो कोई बात ना स्याणा, कह लेण दे। ओ, शरीफ है। इतनी शरीफ के सै तू, के मैं शर्म कर ले सै तो तेरे माथे में, वो छोटली का ही ब्याह होया था, तन्नै न्यू कोनी दिखै अक वा भी जागी आपकै पीहर, कै दिन हो गए बेचारी नै आई नै। शर्म नै माँ इसा मन्नै के कर दिया? अर रही बात, मैं तो माँ घणे दिनां में गई थी, छोटली इब जा आवैगी, उसके घर के तो घरां भी मिलण खातर आ जा हैं। तेरे बाप के कट रहे हैं, वो भी आ सकै है। किसी बात करो माँ, बाप थोड़ी ना बेटी के घरां जाया करै, बेटी जाती सुथरी लागै है। रहण दे, इतना पुराणे ख्यालां का कोनी वो, डिग चले। हो ले भीतर नै, छोटली की भी या भी सुहाण कोनी, इसकै उसके घर के आ जा हैं। मर लेगी आगे ना के, दूं धक्का। यो ठा ले जा तेरा टांडा तेरा। आपनै तो मौका चाहिए सुणाण का माँ। चली जा, फोड़ दूंगी ना थोबड़ा तेरा, मौका चाहिए। इसका भी बटन कोनी लगा रख्या, इसका बटन लगाणा है। रोज की रोज तोड़ के ल्यावै है, मन्नै न्यू बता, तू ये पहरै है कि खावै है? एक बात बताऊं, माल खुआवै तू, ये बटन तो टूटेंगे। डांगरां आला हाल कर राख्या इन कुर्तां गेल्यां भी, पाछै लाऊंगी। मैं एक हफ्ता गाम में के चली गई, कर ली सासू कब्जे में। हाय बेबे, मन्नै के कर दिया? के कर दिया? घर नै आई तो मन्नै वार कोनी होई। माँ सूधा जूतियां मेरे सर पै चढ़ गई, 70 बात सुणाई है मेरे तै। के कान भर दिए? मन्नै भी तो बताओ। भाभी, आंधी इसके सिर के ऊपर चढ़ गई, या के सिखावै थी? तू तो डट जा, बिना तली के लोटे। तू तो गिरड़ता ही हांडे जा है, तेरी माया का ना बेरा। तेरे लाग तली आला लोटा है? मेरा तो सै, जब तो चुप रहे अपनी माँ आगे, अर थारे लोग लुगाई के करें? जब लेर कान भर दे, कदे बापू के, कदे माँ के, कोई बात हुई? भरां हामी, क्यों मानै है हमारी? कर ले तेरी मुट्ठी में तू। हाँ तो ठीक सै तो फिर, के तो तम में रहोगे अर के हम में रहांगे। रहां तो हम ही ए, तू बेशक चली जा, तेरे तो सुहाण कोनी मारवाड़ियां की। हाँ बेबे, भगवान नै मेरे तै इस घर में सुख दिया है, तू क्यां तै जळै है? अर घणी फालतू मेरे आदमी कै मुंह लागण की जरूरत ना सै तन्नै। ये लारा लूतरी लगा के तो कोई सुख पा ले पाणी मार के नै। आई समझ में? फिर तू ला ले ना, तू क्यों पाछै रह रही है? ये शौक मन्नै कोनी पाळे कि मैं किसे के पैर बोसती हांडूंगी, थारी ढाळा कोनी। हम तो सेवा करां सां, फिर तेरे बरगी के समझै इन बातां? हाँ, करै सेवा। जब 10 बजे सूर्य लिकड़ ले ना, जब तो तम उठो हो बेड पै तै। तेरे के तकलीफ फिर? मेरे तै किमे तकलीफ कोन्या। बाद में जब पड़ोगे ना न्यारे और रोटी बनाती है ना, थारे हाथ दुखैं, तमनै जब बेरा पाटेगा। या न्यू ए ल्या हूँ, बणा खुआवैगी मन्नै। हाँ तो ठीक सै तो फिर, के तो तम में रहोगे अर के हम में रहांगे। रहां तो हम ही ए, तू बेशक चली जा, तेरे तो सुहाण कोनी मारवाड़ियां की। हाँ बेबे, भगवान नै मेरे तै इस घर में सुख दिया है, तू क्यां तै जळै है? अर घणी फालतू मेरे आदमी कै मुंह लागण की जरूरत ना सै तन्नै। ये लारा लूतरी लगा के तो कोई सुख पा ले पाणी मार के नै। आई समझ में? फिर तू ला ले ना, तू क्यों पाछै रह रही है? ये शौक मन्नै कोनी पाळे कि मैं किसे के पैर बोसती हांडूंगी, थारी ढाळा कोनी। हम तो सेवा करां सां, फिर तेरे बरगी के समझै इन बातां? हाँ, करै सेवा। जब 10 बजे सूर्य लिकड़ ले ना, जब तो तम उठो हो बेड पै तै। तेरे के तकलीफ फिर? मेरे तै किमे तकलीफ कोन्या। बाद में जब पड़ोगे ना न्यारे और रोटी बनाती है ना, थारे हाथ दुखैं, तमनै जब बेरा पाटेगा। या न्यू ए ल्या हूँ, बणा खुआवैगी मन्नै। हाँ, ठीक सै, खा ल्यो। भगवान देखण लाग रह्या है, थारे में तै लिकड़ेगा सबके में। हाँ, चल, दिमाग ना खावै, आड़ै आंदे लागी। बक बक लाई जा लागी। बेरा नी कुकर की सी है। गुड्डू, गुड्डू, इसकी तो सांस ए कोनी चालदी। माँ, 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 माँ। क्या हो गया? वो डुग्गू। डुग्गू? क्या हो गया डुग्गू कै? क्या हो गया, बताओगी? माँ, वो हट परे नै। क्या हो गया रे इसकै? क्या हो गया रे इसकै? देखिए वो। डुग्गू, ओ बेटा। डुग्गू, डुग्गू। क्या हो गया माँ? गया? मैं तो दाऊ सुहा के गई थी इसने। के हो गया स्याणा? छोरा का बेरा नी के हो गया। डुगू, डुगू बेटा, बोलता क्यों नहीं तू? इसमें तो किम्मे कोनी रह रहा। पूजा, तै संभाल लाई थी छोरे ने। मैं तो संभाल नहीं आई थी। संभाल आई थी या मेरे छोरे ने खाण खातर आई थी तू? बोल ना। ए बेबे, के करण लाग रही है? मन्ने ऐसा किम्मे काम कोनी करया, तू सोच रही है। पूजा, तू नू कह देंदी कि मेरे घर से निकल जाओ, मन्ने सुहाण कोनी। रै एक निगाह तक कोनी जायो। बेबे, मन्ने कोनी मारया, सच्ची में। पूजा, सच्ची बात बता दे बेटी, तू गई थी इसके धोरे तै? सच्ची कहूँ माँ, मैं तो संभालने नहीं आई थी, जब तो मैं तेरे धोरे गई थी भाज के। माँ, ताम किसी बात करण लाग रहे हो और के इल्जाम ला रहे हो? शर्म कर लो किम्मे। हम शर्म कर लिया? हाँ, तू तो इन्हें मेरा छोरा मार के हम शर्म कर लिया। पता नहीं हिम्मत क्यूकर होई मेरे छोरा मारण की। हिम्मत तो ना मार के। बोलती क्यों ना? बेबे, साची कहूँ माँ, मन्ने ऐसा कोई काम कोनी करया। माँ, एक बात बता, आपां दोनों छोरे ने सुहा के बाहर कट्ठे लिकड़े थे ना, तो इब छोरे के धोरे कौन आया था? या आई थी ना? तो फिर बोलती क्यों ना? खा गई तू मेरे छोरे ने। ए बेटा, डाकण। मेरा तो पोता मर रहा है, और तुम क्यों अड़ लड़ाई कर रही हो? भला दिखा दे ले भाई, डॉक्टर ने बुला ले रे। माँ, मैं बस संभाल के गई थी इसने, मन्ने कोनी मारा। मैं भी देख के गई थी इसने। संदीप बेटा, डॉक्टर ने लिया, जाकर इसने दिखा ले। माँ, ये डॉक्टर ने लिया, इसमें किम्मे कोनी रहा। के बात होगी माँ? के बात होगी? अपनी रांड तै पूछ। अरे थारे भीतर में इतना जहर घोला था तो मेरे तै बता देते। अरे माँ, मेरा छोरा खाण की जरूरत थी? अरे चुप हो जा तू। तू चुप हो जा, तू चुप हो जा। गुंजन। 9 महीने पेट में रखा है, एक एक मिनट लागी मेरा बालक खोस लिया इसने। ये शर्म आई, तू निकल घर तै बाहर, निकल। इतनी ना बोले, के खातर मारेगी इसने? पूछ अपनी लुगाई तै, क्या खातर मारेगी या? बता, क्या खातर मारेगी? ए, डट जा, मैं नहीं सकी, मैं काम इसने तो छोड़ दे। ए, तेरे शर्म लाज सै के कोनी? अच्छा माँ, मेरा तो छोरा चला गया, मेरी तो लहू की बूंद मेरे ते दूर होगी, और तुम मेरे ते या बात कहो, कोई जरूरत नहीं हाथ लाण की, मेरी नजर तै दूर हो जाओ सारे के सारे। मन्ने दे दे। हाथ डाले माँ, मर जाई थी इसके भीतर मैं। तने हमेशा पूजा की मेर ली, और आज भी। शर्म आ माँ मन्ने तेरे। एक दिन पछताओगी तू, इसके ऊपर इल्जाम लगाओ है। इब तो मैं थाने में रिपोर्ट दूंगी, पछताओगे तुम, सारी उम्र जेल में चक्की पीसोगे। थारे एक माँ की हाय लागेगी, तू कदे माँ नहीं बन पाओगी। भाभी। बस, अपनी गंदी जबान तै मेरे तै भाभी कहने की जरूरत नहीं है। गुंजन है। यो छोरा मेरे ती देख, दिखा के ले। अरे डट जाओ यार। ले मन्ने दे, डॉक्टर के लेके जाएगा। दे। अरे दे दे। चल बोलो, गाड़ी काढ दे। चल। मैं गेला जाऊंगी। ए, मैं चली जाऊंगी, तू घरा रह। कोई जाने की जरूरत हम सारे आ जाओ। चल बेटा, रोना ना करो। अरे ले चल, इसने सड़ दे। हनुमान। हाँ भाई राजेश। गुंजन के सासरे तै फोन आया सै, कोई मामला ऐसा पेचीदा हो रहा है, उस पंचायत का समझ कोनी आंदी, अर तै बुलाया है। छोरी का सासरा है, मैं के करूंगा जाके? और वो उस गांव का केस है, मैं किस तरह सुलझा सकूं? नो है, उनने भी जानकारी है, पंचायती आदमी है, अपना गांव फैसले करे है, सोच समझ के बुलाया होगा। चलने में के दिक्कत सै? राजेश, अच्छे तो लागा कोनी जांदे। के ब्याह में थोड़ी जावां हां, फैसला करण जावां हां, कोई बात सै जो अपना सुलझदी हो तो के आट सै, चाल पड़ांगे, मैं गेली चाल पड़ूंगा। चाल तो पड़ांगे, के मामला है, किमे बताया अगले ने? मामला तो कोनी समझ में आया, बोला थमने आणा पड़ेगा, कोई केस ही सा है, समझ में कोनी आया, ले थारे बिना बात बने कोनी। अच्छा रे। हाँ, खोल के कोई बात बताई कोनी। चलो, यह बात सै, चलांगे। हाँ, देखो, चलना पड़ेगा, जरूरी है, रिश्तेदार काम आ करे। इब्बे बुलाए हैं के? नहीं, तो ले टाइम तो कह रहे हैं। सवेरे चलां फिर? सवेरे चल पड़ांगे। ठीक सै। नो है भाई, गाम राम सै, वो सुलझा लेंदे तो बढ़िया रंदा, नहीं दो आदमी इसे हो हैं, नो कह देंगे बाहर का क्यों बुलाने की जरूरत पड़ी भाई, हम थोड़े थे। वो अगला का मैटर है, के भीड़ पड़ गई होगी, जिब याद करें, हाँ, नहीं तो आप सुलझा ले यार। चलो भाई, नो कहा करे भाई, पंच परमेश्वर भगवान का रूप बराबर है, उनने भी किमे सोच समझ के कही होगी। हाँ, जावांगे तो किमे सारा ही लगावांगे, ये अच्छा है। ठीक सै भाई। सवेरे चलांगे फिर 8 बजे। हाँ, आ जाऊंगा मैं, चाल पड़ांगे। ठीक सै भाई। ठीक सै। हनुमान जी, चारों कानी गाम गुआंड में आपकी चौधर है। आप आच्छी चालती आले आदमी हो अर इस मामला का फैसला आप करवा सको हो। इसे मारी हमने आप बुलाए हो इस पंचायत में, और यो मामला आपके घर का है, तो हमने आपके ऊपर छोड़ दी। इस मामला ने आप सुलझाओ किसे ढाल, और हम इस गांव में पुलिस ने जब बड़न द्यां, जिब म्हारी पंचायत आदेश दे दे है, तो भी वो फैसला आपके ऊपर है, आप देखो के करोगे। जी, म्हारा भाई आपने बड़ा मान्या, इस लायक मान्या, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन जिब ताईं हमने न्यू नी बेरा होगा मामला है के, तो भाई साहब के बोलेंगे? पहले मामला बताओ है के? मामला यो है जी, म्हारी चाची थी भीतर, अर या बहू गई थी छोरे ने संभालने खातर, छोरा पाया भीतर मरया। इब के होया, किसने के करया, भगवान ए जाणे। इब या बहू कहवै है अक छोटली ने मारया। इब इस चीज का भेद तो कोनी लिकड़ रहा, कौन सच्चा और कौन झूठा, ये तो घर की घर में इल्जाम लाग रहे हैं। इब इस गुत्थी ने कौन सुलझावे? मामला तो बहुत गंभीर है। पेचीदा मामला है तो। फिर किसे ने तो देख्या होगा, कोई भीतर बड़या है, बाहर लिकड़या है। घर में जी ये माँ बेटे और बहू थी और कोई कोन था। ये तो कद ये जाणे अर के भगवान जाणे। बीमार शुमार तो नहीं था ना पहले? कुछ कोन था जी। बाकी संदीप था, इसने बेरा होगा घर में। बता संदीप, तने के देख्या? मैं तो भीतर गया था जी, छोरा मरया ही पाया था, बस यही देख्या था मैं। सबसे पहले छोरा धोरै कौन था? मैं गई थी जी मेरे पोते धोरै, अर जमा ठीक ठाक सूत्या था। फिर मैं रसोई में आ गई, पाछै या बहू गई थी, या किलकी मारदी आई, माँ छोरा के बेरा ना के हो गया। उसके बाद हमने न्यू नी बेरा किसने के करया है। थामने किस पर शक सै? बिना देखे किसका नाम ले सकां हां जी? मन्ने शक है बाबू, पूजा पे। उस कमरे में या ए थी। माँ अर मैं, हम दोनों तो छोरे ने सुआ के ना बाहर लिकड़ आए थे। इससे पूछो बाबू कि इसने मेरा छोरा क्यों मारा? पूजा की तेरी लागबाजी है कोई, या क्यों मारेगी, नू बताओ पहले। ये कदे तो रोवै म्हारे ऊपर, इन्हें सुहाणे कोन्या, हम इस घर में रह क्यूकर रहे हां। रोज ये कहती रह मेरे तै कि न्यारे हो जाओ, न्यारे हो जाओ। वो तो हम रुक रहे हैं आड़े। इसका मतलब यो तो कोनी या छोरा ने मार देगी। बाबू, वो कह्या करै ना, अगर कोई आदमी मारणा हो ना, तो उसकी सबतै प्यारी चीज खोस ल्यो। अर वो ए तरीका इसने अपनाया। मेरा बेटा मेरे तै अलग कर दिया बाबू। बाबू, मेरी कोख उजाड़ दी इसने। इसके सुहाणे ना थी कि मेरे छोरा हो गया और इसके कोई औलाद कोनी। भाभी, तू तो इस पर जलै है, जिब इल्जाम लगावै है, के मिल जाएगा हमें वो मार के? तमने देवर सब किमे मिल जाता, थारा दाता ए मेरे छोरे के ऊपर जला था। बेटी, तेरे पे इतने संगीन आरोप लाग रहे हैं, अपनी सफाई में किमे कहना चाहवै है? चाचा, मैं तो इतना ही कहना चाहूँ हूँ कि मन्ने किम्मे कोन करया, और बाकी आप समझदार हो। गलती करके हर गुनहगार नू ए कहा करे कि मन्ने किम्मे कोनी करया। बेटी। लेकिन भगवान देखे है। इतनी उतावली ना हो, इब इसका दोष साबित कोनी होया है। तो हो जाएगा बाबू। सब तै पहले जी मैं आई थी बाहर, अर गुंजन तो भीतरे रह गई थी, या तो बहुत देर पीछे आई है। भाभी, कदे इन दोनों की पहले भी लड़ाई झगड़े हुए हैं? इनकी तो देवर बणती ए कोनी कदे। के बात, इसा के होया? के बेरा, या बडली 24 घंटे खाऊ पाड़ू रहवै है इसने, छोटली ने। बेटा गुंजन, एक बात बता, जिब तैं तेरी सासू छोरे ने सुआ आई अर तेरी सासू आ गई, तो तू उठै पीछे के करण लगी? वो छोरा जाग गया था, इस मारे उन्हें दोबारा सुआण लागी थी। गुंजन, बेटी, मैं रसोई में ही थी, मन्ने तो आवाज ना आई छोरे की रोण की। माँ, उसने पेशाब कर दिया था, तो कपड़े बदल के दोबारा सुआया था। रिश्तेदारो, बेशक मन्ने पंचायत की अध्यक्षता नहीं करी हो, लेकिन हनुमान की लीक पिट्टी सै, मामला कुछ कुछ मेरे समझ में आवै सै। रुक जा राजेश, मामला मेरे भी समझ में आ रहा है। फिर जी, 2 मिनट में मेरी बेटी तै बात करना चाहूँ, उसके बाद ए कोई फैसला लेवांगे। ठीक है जी, 2 मिनट के, चाहे 10 मिनट लो, आराम तै बात करो। भाई, फैसला सच्चाई पे होना चाहिए, इस बात ने दिमाग में रखिए। आज तक फैसले सारे सच्चाई पे होए हैं और आज भी वो ही होगा। तू देखदा जा। ठीक सै भाई। ऐसा है जी, हम भगवान का फैसला पे शक कर सकां हां, हनुमान जी का फैसला पे नहीं। अरे पूरा गाम गुआंढ इन पे विश्वास करे तो हम कौन? मन्नै शक की बात कोनी करी, मन्नै सिर्फ एक बात कही सै, अक जो भी फैसला हो सच्चाई का होणा चाहिए, जिसमें रिश्ते नाते आगे नहीं आने चाहिए। आज तक तो ऐसा होया कोनी अक हनुमान ने गलत करया हो जी। दोषी या है अर इसने मारया छोरा। इब तेरे मुंह तै बता। के कहो जी आप? या खुद बतावैगी। किस तरह के करया तन्नै? चुप क्यां तै होगी बे, इतनी तो बड़ी बोल थी। हाँ, मन्नै मारया मेरा छोरा, सिर्फ इसके वजह तै। तन्नै मारया? हाँ। मेरी नामना खत्म कर दी। अरे ओ छोटी जान, तेरा के ले रही थी? क्यों करा तन्नै वो काम? रुक जा संदीप, पूरी सच्चाई सामने आण दे एक बार। तो और मैं के करती बाबू? पूरा दिन माँ पूजा नू, पूजा नू, पूजा नू, सब दिन ताने दिए जाती। मैं परेशान हो गई थी। हनुमान है, उस दिन तो मेरा छोरा था, आज तेरी छोरी सै। ये बोल, सुणा फैसला, चुप क्यों है? फैसला भी सुणावांगे, पहले पूरी सच्चाई बताण दे इसनै। हाय गंगा, ए मैं तो दोनों ने बराबर रख्या करती। ना रख्या करती माँ, नहीं रख्या करती। तू ये लो करना कि ये 10 दिन अपने घर रुकी या तो 5 दिन जाओगी। ले बेटी का सूट पहन ले। इन थप्पड़ मारे तै काम कोनी चल रहा ना माने। ऊंचा बोलो, उस दिन सच्चाई कोनी छिपै। उस दिन नू कहा था ना, मेरे छोरे ने तो पाप करया है, तेरी छोरी ने के करया है यो? मन्नै इस बात का जवाब दे दे। अरे छोटी सी जान वा, हैं? तू तो एक माँ थी। तन्नै ये संस्कार दिए किस ताईं, हैं? आज कित गए तेरे संस्कार? जवाब दे हनुमान मन्नै। अपनी कोख तै जन्म दिया था तन्नै, तन्नै वो बालक मार दिया। इसमें तेरे संस्कार बोलने थे, संस्कार। धिक्कार है तेरे पे, माँ कभी। ये गलती मेरी थी तो मन्नै सजा दे देंदी। उस बालक ने के बिगाड़ रखा था तेरा? छोटी मोटी बात हर घर में हो है, बैठ के सुलझाई भी जा सके है। वह सुलझा कर हनुमान है। अरे जी, आपने कुकर मार दे, संस्कार तो इसमें हनुमान के बोल रहे हैं। कोई ना जी, इतने ताते ना हो। हमने भी हनुमान पर आज भी विश्वास है कि फैसला गलत नहीं करेगा। फैसला तो गलत कोनी करे, लेकिन यो पाप कर दिया, पाप इतना बड़ा क्यूकर करया? क्योंकि इसके संस्कार बोल रहे हैं इसमें। टाइम होया जी, संस्कार तो किसके खराब हो जा, बालक किसे का कोनी बेरा होंदा अक आगे के लिकड़ै के नहीं। हनुमान में कोई कमी कोनी। इसका ना मुंह हम कद कहां कमी सै? आज ये सुनाओ फैसला आज। हनुमान जी, इस तै नू तो पूछ ल्यो, इसने कांड करया कुकर। बोल इबे, तन्नै क्यों मारा मेरा पोता? हैं? तो अपना मुंह तै। बोल। मन्नै अपने हाथ तै गला भींच दिया बापू उसका। हाँ, डाकण, तू माँ कुहाण के लायक सै के, हैं? ए, या एक आंगल की थी, मैं इसकी मेर में बोल पड़ा करदी तो मैं गंदी थी, मैं खराब थी, हैं? तेरे ती किस चीज की कमी रहण दी मन्नै? तन्नै तो म्हारी नामना ए मेट दी। भगवान ने मेरे ती छोरा कोनी दिया, तू भी ना होंदी ना, तो मैं उसका शुक्रगुजार होंदा। आज यो दिन कोनी देखणा पड़ता मन्नै। मेरी बरसों की मेहनत, मैं सच्चाई के रास्ते चालणिया, आज तन्नै मेरी इज्जत मिट्टी में मिला दी, मेरी पगड़ी ठोकरां में गिरा दी। मन्नै न्यू बता दे, तन्नै मेरा पोता मारया क्यूकर है? तू कितना का बड़ा कालजा ले रही है, माणस खाणी। बाबू। देखो जी, मन्नै मामला सुलझा दिया। इब फैसला यो गाम राम करेगा। जो भी आप सब फैसला करोगे, मन्ने मंजूर होगा। जब फैसला हमने करना होंदा ना जी, तो हम आपने नहीं बुलाते। बाकी सरपंच साहब बतावेंगे, जो वो कहेंगे हमने तो वो भी मंजूर सै। बताओ सरपंच साहब। बताओ जी, क्यूकर करना है? हमने तो आप तै कही थी, कर दो फैसला, आपने हनुमान जी बुला लिए। देखो, हमने फैसला करना होता तो हम कर देते। यो फैसला भी आप करोगे हनुमान जी, हमने आप पर पूरा भरोसा है। मेरा फैसला यो है जी, इसने एक नन्ही सी जान तड़पा तड़पा के मारी है, वा सजा इसने मिलनी चाहिए। गाम के बीच में जोहड़ पे इसने फांसी पर लटका दो, या भी नुए तड़प तड़प के मरनी चाहिए। ना बाबू, मैं बेटी बाबू तेरी, मैं न्यू थोड़ी ना कर सके मेरी गेल्यां बाबू। मेरी बेटी होंदी ना, तो और कदम कोन ठांदी। न्यू मत ना जा मन्ने छोड़ के ना। मन्ने अपने हाथां तै अपना छोरा मारा है, तो तू मन्ने अपने हाथां तै फांसी दे के जा। मेरे तै गलती होगी। ना बाबू। देखिए जी, ये हुए फैसले। इस आदमी ने कदे अपना पराया में फर्क समझा ही कोनी। ये हुए फैसले, और आप इस आदमी के ऊपर आंगली ठाओ थे। मैं आंगली कोन ठाऊं था जी, आज तै पहले हनुमान ने मेरे छोरे तै गाम लिकाड़ा दे दिया था। मैं तो उस खुंदक में बोलूं था, और मेरे भाई बरगा तो भाई होना है कोनी। ठीक सै, जो किमे था, दो फांसी फिर, करो इस पंचायत के फैसले के ऊपर अमल। सरपंच साहब, बताओ क्या करना है? जो हमने हनुमान जी पर विश्वास करया था, हनुमान जी ने वो अपनी बात राख दी और बढ़िया फैसला दे दिया। इब जो पंचायत चाहवे, वो इसके साथ सलूक करो। इब जी, यो काम तो थारा है, हम तो जावां। ठीक है जी। चलो जी।